देखी ब्यास छपरा सिवान गोपालगंज हर एक जिला में बाढ़े। हमने कहा कि पुलिस राय जी बानी आजो के डेट में वहां से निमन पूर्वी निर्गुण गजल केहू ब्यास का औकात नहीं खेगा। सुखनंदन यादव जी महाभारत शिरोमणि बाचा बाबू रहनी महात्मा बाबा रहनी सभे बा अपना अपना जगह पर सभे ठीक बा। लेकिन भोजपुरी के भिखारी ठाकुर जी हुई चाहे महेंद्र मिश्र जी हुई चाहे हनुमान पट्टा पोट वाला आरा जिला के चाहे केहू गाय भोजपुरी के कितना दूर फैलाऊ कितना दूर 10 जिला में जितना दूर हमने बोलता नहीं जा। लेकिन गायत्री बाबा एगो ऐसा शख्स पहले मानस हंस कहा गए बक्सर जिला के आ गायत्री बाबा के क्वालिटी हर एक व्यास नकल करे कोनो घराना को यहाँ ले देखनी हो कि भोजपुरी गीत विदेश में चाहे इंडिया में कहीं नाम ध के इज्जत से दूसरा के नाम ना धर ललू गायत्री ठाकुर के प्रेम भूषण जी महाराज हिंदी वाला जी आर स्वामी मुरारी जी बापू ई लोग आवता श्री भगवान रुआ जगत के दाता हुआ कह के कि भोजपुरी गायक स्वर्गीय व्यास गायत्री ठाकुर जी की रचना है। और ठाकुर जी दुनिया छोड़े से पहले ये गीत गौले रहे उनका यादगार में हम हर जगह पे बाबा गलती ना नू रोक माला दले हनु मैंने दिन भर संगवा रोले हो। अच्छा दे जब माला दहला कौन का मतलब कुछ ले ले हुई है हमारा सही भिखार कुछ ले ले हुई है। अब एंगा बाबा के गोड़ लगता नहीं जय हो भाग में होई तो भेटा जे अतिथि के पहनाव जला जेकर अतिथि हमने खुद बनी जा वो है गायत्री बाबा कहत रहनी हम कि हरि गुण गाय के जीवन बना ले जगरा का हाथ घोड़ भगवान ने मन दले बनी। दुनिया में सबसे बड़ा भाग्यवान कौन है? कौन है? शरीर भगवान स्वस्थ दले बड़े एक और कीमत बुझाता को बढ़िया डीजल डाल तर के हो पेट्रोल पंप बढ़िया मिलेला डीजल हमार इनोवा खराब ना होई इंजन हमार बचा रही हई जो एक और कीमते नहीं थे एगो लीवर किडनी फेल मरता नु अच्छा तब बुझा जाता कि भगवान कितना कीमती सामान में लगेले बड़े। मंत्री रहनी हमरा समझे जी सुभाष सिंह लीवर फेल भइल चल नहीं जाने चल देनी सारा धन कौना काम के रावण के सोने के लंका रहे रोहन बिगड़ गल तो पिता के मुंह ऐसा धन बढ़ जाओ मन नहीं के बढ़ावे के ई कहे कि हे प्रभु तोहरे दिन में तो हम मंत्री बनी नेता बनी चाहे हम बढ़िया पोस्ट पर नौकरी करता नहीं उनकर देन है कृपा हो ना तो एक बाप के 3 गो लड़का बड़े आ एक स्कूल में पढ़ावल जाता है खर्चो बरोबर कइल जाता तीनों जना के इंजीनियर बने चाहिए कहीं जना डॉक्टर बन जाता रहे एक जना क्लर्क बन जाता रहे एक जना घर ही रह गेल ओकर लोग बना लेकिन काहे प्रभु जी के विशेष कृपा जरा पर होला पद प्रतिष्ठा मिलेला समय से शादी भी आ समय से वंश बरखा हो गई तरवा से भगवान के हो नहीं केहू ना तो जे इतना कीमती बनौले बस सामान बॉडी में उनका के धन्यवाद कम से कम सुबेरे या शाम के देवे के चाहिए सुते के बारा जागे के बारा प्रभु जी के जरूर कहे के चाहिए। कैसे उतार करम ना देखी है तू मर्डरी बाड़ो कि गुंडा बाड़ो कि नेता बाड़ो कि लेबर क्लास के आदमी बाड़ो तहार अट्रैक्शन तहार लगाओ उनका से क्वेश्चन बा ऊ देखे ले उन्हें तगड़िका एक बेस्या थी अजा के तार दहले अजामिल के तार दहले जना बड़ा छुआ छूत के बीमारी चलत रहे नीच जाति के सबरी के माई कह के आरक्षण देके अपना से ऊंचा कर जब माई कहा गई तो बेटा से ऊंचे न बड़े आ झूठ बोल खा के बैठ कुंट दिले ऐसनो के हुक्र पानी धान ना महाराज अपना बाबूजी के काम करिए बना रहले राम जी के मुड़ी ना छिलाई रहे बड़ बेटा के हाथ है मुंह आगे ना मिलल के करा भगवान के बाप का रोल में बड़े अब भक्ति देख लेते एगो नीच जाति के चिड़ै गिद्धरा जटायु के गोदी में लेके अपना बाबूजी के दर्जा देके अंतिम संस्कार के लिए गिद्ध दे तजी धरे हरि रूपा 4 माह के जटायु जी हो गई। वाह वाह तो उनका धन्यवाद करे के चाहे बड़ी काया जामिल गिद्ध सबरी के कोई नहीं सीधा बोरिया के खाई के जीवन बना ले बोरिया के खाई के जीवन बना ले दूसरा पद सरेंडर बोल दबा कि प्रभु जी तोहरे कृपा मतलब कृपा कर दी है तो द्रौपदी 5-5 गो पति समाज में बैठे रहे लो और दुर्योधन की दुशासन द्रौपदी को नंगा करके हमारी जंघा पे बिठाया जाए क्योंकि रायसु युग में हमें अंधे का पुत्र अंधा बोली थी हम अंधे हैं हमें दिखाई नहीं देता है नंगा करो
जले पांचों पति के घमंड में बाड़ी के भीम गदा से मार के दुशासन का छतिया फाड़ दिए हैं भगवान ना इले पांचों पति जब मुड़ी नीचे कल हेले दादा भीष्म कृपाचार्य सुधामा कर्ण विकर्ण विषसेन विदुर धृतराष्ट्र से मारुति बैठे हुए थे आ केहू के बोले का औकात ना पड़ल जी बोलल ओकरा के दुर्योधन समाज से परस की बहरी हो जाने के सुनाता हूं फिर हमरा वीरेंद्र भैया लव कुश होटल बलिया दोबा क्षेत्र बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम करता हैं आचर धइले बड़ी तले ना आइले जब आचर छोड़ के सरेंडर कर दिल कि जाए कन्हैया भैया अइब त तारा बहन के इज्जत माची ना अइब तारा बहन के इज्जत जाई सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है चिन्हाते न रहे 10,000 हाथी के बल लेके दुशासन भाग के बैठ गइले रह जा ए बार सरेंडर के बोलता के बाबा गाड़ी किनाता फॉर्च्यूनर न तो पर लोग काल लिखो होता का ढाल तलवार जो जीता वही सिकंदर सिर मुंह बोले बा छतरी ट्रेवल्स तिवारी रथ जादव रथ धोबी रथ कोई ट्रांसपोर्ट तो ट्रक पर लिखा बूढ़ा लिखा था कब ले जले तहारा घमंड बा कि हमारा अपना कमाई से किन ले बानी तब ले देखनी हो बड़ बड़ लोग के मलिका जहां एक दो बेर गड़िया एक्सीडेंट करती है नु पेंटिंग चेंज करा के लिखो तो जय मां काली थावे वाली शंकर तेरा सहारा हतवट डमरू बनवा दे पहले ना पहले तो कहता कि सब हम ही है जब अचके में लड़ता तनी भर मच गइल मुंह से तब ज्ञान खुलता बाकी लोगों को देखो तनी विद्वान लोग के बाबा जले जवानी बा 10 नल राइफल घुमता के खोखता बिगाड़ दे मार लगो आज जब बुढ़ापा आवता लइका गहना गुड़िया गाड़ी उड़ी सब छीन के अपना चढ़त रह सब आ अकेले पड़ल बाड़ो अब पतो लिपस्टिक झाड़ के मार्केटिंग में जाती है तरह के एक लोटा पानी देबे लगे होने के लइका नाती पोता हॉस्टल में बाड़े सब तब लोग कहता कि हे भगवान अब तू ही बाड़ काहे तले जमा रहल तले उमर गरले है भगवान जी अब बाड़े पहले ही से एक्सेप्ट कर बस सब ठीक हो जाए द्रौपदी का सुन के तेरी तनिको न कोई नींद जीरवा बढ़ाई के जीवन बना ले जीरवा बढ़ाई के जीवन बना ले देखिए अब अपना जन्म में निमन गीत गावता नहीं तो एगो सावरे सावरे बैठल बड़े बगल वाला खोदत रहे मुंह से चिन्हाई लो गाड़ी देत ले हम का सारा पगला गइल बा अरे ना हो भाई साधु आ गइल बा का गोरिया तर भीतर यूट्यूब वाले खोजत रहो समय के इंतजार करो 2-3 बजे के बाद बहुत बहुत पुरस्कार देने बार-बार गोड़ लगने हरवा के भगवान पद प्रतिष्ठा बनौले रहे अंतिम पद गीत के हमारी अपना जिला छपरा में सोनपुर गंडक आदमी तो आदमी एगो हाथी बोलो नारायण जी के आके इज्जत बचावे के पड़ो गज ग्राह के लड़ाई चलत रहे जब बुझाइल की ग्राह है पानी में डुबा दी हमरा के सुन उठा के गजराज चिल्ला तर के हे नारायण अब नहीं बतो कब अइबो आके स्वयं नारायण जी ग्राह के बध क के आ गजराज को उबार देले सोनपुर गंडक आजू कह महीना मेला लगत हो छपरा जिला जोलो में पुकारे हाथी जाके बनी गोइनी संजय भैया हमरा माझी दक्षिण टोला से पुरस्कार दिले बने हमरा के बार बार प्रणाम बा रह जा देखी कतो बासमती चाउर बढ़िया होई इंडिया के हमार समय 3 मिनट में चल बाय सकी 10:35 से 11:20 ले हमार समय बा 45 मिनट तने कतनो वीआईपी चावल होके 150 रुपए किलो के इंडिया गे मेहरारू खाली भात बना के दे देऊ त निक लागी ना कहियो ना ओहे कोटा वाला चावल होके भोले तने दालो बा तने सब्जियो बा तने भुजियो बा आ तने चटनियो बा भर थरिया भात खा जइबो हालांकि कहे खाती गरीब खाती कोटा बा हम देखत नहीं जितना धन का हालो बालो घर घर वालों के कोटा बांट दे गोपालगंज ले चल जाता है जब हमनी जैसा आदमी के कोटा उठ जाता है तो दूसरा गरीबन के नामे नहीं के ना महाराज लेना अब परियर का लोग कहियो जा जा तरफ के महाराज कबो में ही चल रहा होता कबो को अंगुरी नहीं और मुंह आइता हमको ई कोनो कोटा के गवर्नमेंट के दिन में हमार देने के
एगो हंसे वाली बात मन पर ना कह कुछ नु कहीं का कोनो बात कहे के ना मिली तो दुगोला सादा शादी हो जाई आ केहू अंगुरी उठा के कह दी के भेंता अश्लील बोल रहा हो आ सोचब तनी मनो बाबा उरो नचनिया आई कर बिया परसों तनी कमजोर नाच देला से नहीं में बूढ़ा भाई वा गरमा गइले बढ़िया से नाचो दिमाग गरम बा तार खून चूस जाए तो नचनिया कहते खून चूसो आज कहता नहीं एक हफ्ता पहले ना कहेला का भइल रलो खूने खून भइल सब्जी काटत में अंगुरी कटा गई रहे 100-150 ग्राम खून गिर गइल भुइया गिर के बर्बाद हो गइल चूसाई करलो एक हफ्ता पहले कहेला खूने खून भइल ले अश्लील कहां मारुआ बताए बूढ़ा बताए